ॐ श्रीं ह्रीं क्लीं आदिलक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनलक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धान्यलक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं गजलक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सन्तानलक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वीरलक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं विद्यालक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं आदिलक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनलक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धान्यलक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं गजलक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सन्तानलक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वीरलक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं विद्यालक्ष्म्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं आदिलक्ष्म्यायै नमः।